प्रोग्राम अंदर जा एहसास में गोठ सिंहार विकिया खां रितेश कुमार जो इंतखाब है त पंहिंजनि ते कॾहिं वार कयो थो न कबो, बेवाजिबी तकरार कयो थो न कबो। सिंधु जे ॼणनि सां को लेखो ई कोन्हे, बख़्श को गदार कयो थो न कबो। जंहिं धरती ते असां रहूं पिया तंहिं ते नज़र डोड़ाइण सां हर तरफ़ सवाल पज़ीरी बर्बादी फैलियल नज़र अचे थी। हिते न बिजली, न पाणी, न तइलीम ऐं न ई को इलाज मुयसर आहे। जेकॾहिं इलाज आहे त डॉक्टर कोन्हे, मतलब त समाजी ढांचो भञी बुरा बुरा थी वियो आहे। अहिड़े मुश्किल समाज अंदर इंसानी जिहापो हिकु संगीन सुवाल बणिजी रहिजी वियो आहे। बेइंतहा महांगाई, बेरोज़गारी ऐं गुरबत हितां जी अक्सरियत जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। इन घाटे टोड़ महांगाई जो ज़िम्मेवार केरु आहे? उन्हनि मां निजात कॾहिं मिलंदी, इन बाबति केर बि ॿुधाइण जे लाइ तयारु न आहे। न दानश्वर, न उन्हनि जी तइलीम जो रस्तो ॾसण जे लाइ को तयारु आहिनि। न हितां जूं सभई सियासी पार्टियूं ऐं उन्हनि जा सियासतदान न महांगाई या ज़ुल्म ख़िलाफ़ सच ॻाल्हाइण जे लाइ तयारु आहिनि। अञा बि उहे अवाम जी फुरलुट वारनि हक़ीक़तनि खे लिकाइण ख़ातिर हिक ॿिए वथा मुहिम इल्ज़ाम तराशियूं करे वधीक मुंझारा पैदा कनि था त जीअं मसइलनि जो सतायल अवाम असल हक़ीक़तनि ताईं पहुची न सघे। हिन धरती ते जेके बि ज़िलज़िला, महाबोडूं ऐं तूफ़ान वग़ैरह अचनि था, असीं मञूं था ही कुदरती आफ़तूं आहिनि। उहे किरोड़े इंसाननि खे तबाह कनि था, पर उन मज़ा हुक्मरान तबका घणे में घणो फ़ाइदो वठी पंहिंजी मिल्कियत में वाधारो कनि था। छा उहे हुक्मरान इंसान जे एहसास जज़्बे खां महरूम आहिनि जो दौलत कमाइण लाइ हिन ग़रीब अवाम खे क़ुर्बानी जो बकर बणाइनि था? इहे हुक्मरान जंहिं समाज जा कारिंदा आहिनि उन्हनि खे सरमाएदारी निज़ाम चइबो आहे, यानी दौलत जी हाकमियत जो निज़ाम। हिकिड़ो सरमाएदार दानश्वर ठेकेदार अमरीकी साम्राज एलन ग्रेन स्पेन हिकिड़ो किताब लिखियो हो। उहो चवे थो जेतिरी बि तबाही फैलाइबी ओतिरो ई वधीक दौलत कमाइबी। जेकॾहिं को फ़र्द मौजूदा समाजी बदहाली ऐं इंसानी तबाही जो सबब नस्ली, मज़हबी या क़ौमी सम्झे थो त उहो सरासर ग़लति आहे। छाकाणि त जेकॾहिं मसइलो सिर्फ़ नस्ली हुजे हा त ॾखण अफ्रीका जी आज़ादी खां पोइ जिस्म फरोशी जा अॾा ॿीहर न खुलंदा ऐं अवाम जी गुरबत में ॿीणो इज़ाफ़ो न थी हा। बांग्लादेश जी आज़ादी जो मिसाल चिटी तरह मौजूदु आहे जेको गुरबत में पाकिस्तान खां पोइ ते आहे, या आज़ादी खां पोइ औरतुनि जे विकिरे में इज़ाफ़ो थियो आहे। थोरनि लफ़्ज़नि में बयानु कजे त हितां जे समूरनि मसइलनि जो सिर्फ़ ऐं सिर्फ़ सरमाएदार निज़ाम ज़िम्मेवार आहे। अवाम खे अॼु समाज तरफ़ां मिलियल बुख ऐं गुरबत समेत जेके बि मसइला मिलियल आहिनि उहे सरमाएदार निज़ाम जी ज़वाल पज़ीरी थियण जे करे आहे ऐं इहो समाज मुदा ख़ारिज थी वियो आहे। मतिलबु त पुराणो कपिड़ो थी वियो आहे जंहिंखे हाणे चटी लॻाइण या सुधारणु मुमकिन ई नाहे।